अभी सुबह के समय होहे संगवारी हो, और सुबह से ही पानी स्टार्ट हे। और मोला लगथे ना कि ये जेन झड़ी वाला पानी अभी जेन सावन से स्टार्ट हो चुके हे, ओहर सबे कति होही, है ना। तो हमर एती बर तो गिरत हे, अपन कति के मौसम के जानकारी बतात हँव मैं हा। और आज थोड़ा आराम से ही उठे हन, कोई जल्दबाजी से नहीं हे। अउ जल्दी का उठे हन भैया, मतलब कभी 6, कभी 7 ऐसे उठथन, तो काम में जल्दबाजी नहीं रहिसे। और एती बर जीतू जी ह नाश्ता बना दिस, और एती मोर बर्तन भी होने वाला, फिर एक साथ बैठ के नाश्ता करबो। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। आज सुबह से ही पानी गिरत रहिसे, अभी थोड़ा छोड़े हेवय। तो अभी मैं जस्ट नहा के आए हूँ, है ना, अभी मुंह में भी कुछ नहीं लगाए हूँ, थोड़ा से रूखा सूखा लगत हे। तो अभी मैं हा खाना निकालने वाला हूँ। बिटिया अभी मतलब नाश्ता कर लिए रहे, तो अब वो खाना मांगत हे, तो मैं भी ओकर साथ ही खाना खा लूँ। और आज खूब सारा कपड़ा धोए हूँ, देख सकत हो बाल्टी में रखा हे, जो कि अभी मैं सुखोए नहीं हूँ। पहले खाना खा लो, और तब तक कहूँ धूप अब कहूँ निकल जही ना, तो छत में लेके जाहूँ कपड़ा ला, नहीं तो फिर लतका दोहरा बाहर में पानी के छांटत ले बाहर में रखे ल पड़ही, फिर शाम को पंखा के हवा में मेर सुखाहूँ, है ना। कै दिन के कुढ़ो के रखबे। और जीतू जी भी अपन कपड़ा ल पता नहीं 2 दिन के कि 3 दिन के कपड़ा हे, मोला नहीं पता। तो का हे, एक दिन पहिर लिही ना, तो फिर ओला ना टांग देथे, फिर पहिरे के मन लगथे तो दोबारा पहिरथे, नहीं तो फिर 2-3 दिन के बाद हो देथे धोए ला। तो वही हिसाब से बोलत हँव। तो ओखरो कपड़ा ल धोए हँव। और हमन कल आए हन ना घर से, तो अम्मा ह पैसा दे रहिसे, तो अउ पैसा ल मैं किराया दे दिए हँव, बचिस तेन पैसा के चिंटू हॉकी मंगाए। और ये हॉकी एकर खेले के काम नहीं आए, सिर्फ ऐसे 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 ठोंके के काम आथे, है ना बेटा? हाँ, हाँ, हाँ। तो खाना ह हमर बन चुके हे। आज चिंटू ल स्कूल नहीं भेजे हूँ, सुबह से ही बारिश होत रहिस त। सब्जी में हे केला आलू के सब्जी, देख सकत हो। तो चलो फिर हमन खाना खा ली, फिर मिलहूँ मैं आप मन से बाद में। आज एला घरे में पढ़ाहूँ, पढ़ेगा ना बाटू? हाँ। सोनी बेटी, लानी बेटी, चुम्मी दे, चुम्मी दे पहले। मेरा सोना बेटा, मेरा राजा बेटा। ठंडी ठंडी लग ले ना, ठंडी ठंडी। नहीं। तो अभी बरसात में पानी बरसात में मतलब कपड़ा सुखाए के बहुत दिक्कत हे। और का गोठियाहूँ कहत रहे हूँ, अब धीरे धीरे गोठियाबो। वीडियो के स्टार्टिंग में अभी 11:28 से स्टार्ट करत हूँ ना, 11 बज के 28 मिनट से। और सुबह भी थोड़ा से क्लिप बनाए रहे हूँ। ओकर बाद फिर का खाना पीना बनाए हन, चिंटू थोड़ा सा पढ़ाए हूँ, फिर ओला नहवाए हूँ, नहवाए के बाद फिर मैं गे हूँ नहाए ला, हो गया टाइम, है ना। और अब मैं खाना खाहूँ जी। और का, फिर वही बात हे, मेरे के सब कपड़ा जेन तार में टंगाए हे ना, इमन ला मोला घड़ी करके कुर्सी में रखे हे, तेन ओला घड़ी करके रखे ल पड़ही, ताकि तार खाली हो सके। और कपड़ा मत खींच बेटा, खराब होथे कपड़ा, खराब होता है, मत करो, गुस्सा दिला रहे हो ना मुझे। तो अब धीरे धीरे अउ गोठियाबो संगवारी, पहली खाना खा के आ ली है बेटा। बाय करो, बाय गाइस। तो अभी हमन खाना खा लिए हन। खाना खाए के बाद एती बर मैं ह कपड़ा मन ला सुखा दिए हूँ। और देख सकत हो मौसम ला, ये पानी फिर से स्टार्ट हो सकत हे और हवा भी करत हे बहुत। तो मोला लगिस के कपड़ा गिर जही ऊपर म, फिर से पानी भी स्टार्ट हो जही कुछ देर म, रुक रुक के, रुक रुक के तो गिरथेच हे। तो मैं ह यही मेरा सुखो दिए हूँ कपड़ा ला, और ये मेरा ना छिपकली मन ह ना लेटरिन कर दिए रहिसे, तो सूख चुके रहिसे। तो पानी वैसे भी गिरथे तो यही डहन परथे, तो पानी पानी रहिस, तो मैं कहथों चलो पानी डाल के अच्छा से धो देथों ऐसे करके। तो फिर अभी ये मेरे ला साफ करत हूँ मैं ह। पानी पानी म एकदम किचिर किचिर, धोए के मन तो नहीं रहिसे मेरे ला, लेकिन का करबे, धोना जरूरी हो गे रहिसे। और अंदर ले पानी डाल पड़त हे ना, तो थोड़ा से अउ किचिर किचिर पानी वादर में पैर में थोड़ा सा भी पानी लगे रहिथे ना, तो वही घर में एक बूंद पानी बहुत सारा फैलत हे, ऐसे लगथे। तो बाहर में जैसे पानी के सुविधा रहितिस ना, तो अउ मस्त अच्छा से धोतेंव, लेकिन अभी थोड़ा से ही धोए हूँ। ओकर बाद फिर मैं ह आ गे हूँ अंदर। अब अंदर म मैं ह का करहूँ, गैस ला साफ करहूँ। बर्तन तो धो लिए हूँ, देखो खाना खाए हूँ, ओकर बाद फिर मैं बर्तन ला भी धो लिए रहूँ कपड़ा सुखाए के बाद म। ओकर बाद फिर बच गे रहिसे एक गैस ह। गैस ला तो का बोलथे, वही सोमवार के दिन साफ कर रहे हूँ, वही साफ रहिसे वह। ओकर बाद फिर मैं ह घर चल दिए रहे हूँ। जीतू जी मेर टाइम नहीं रहिस हे सब करे के, है ना, तो सुबह उठ के खाना वगैरह बना, टिफिन वगैरह, ओकर बाद फिर ऑफिस चले जा, ओती से फिर रात को आ तो फिर वही खाना बनाए के टाइम। तो ऐसे म फिर साफ नहीं हो पाए रहिस हे, तो मैं अभी साफ करत हूँ। और ये दीवार ला आप मन ला दिखात हूँ, ये हरे चौक चींटी वाले, तो बहुत चींटी हो गए हे मेरा, का बोलथे, दीवार मन म ना चढ़त रहिस हे, तो फिर मैं ह ना, का बोलथे ओला, लक्ष्मण, कैसे बोलथे, भुलात हूँ। लक्ष्मण चौक। हाँ, तो वही ला ना, लक्ष्मण रेखा, तो वही ला खींच दिए हूँ। तो फिर वही सब निशान अभी वो मेर बचे हुए हे। तो चिंटू ना कई बार बोलथे, "उस घर में रहते तो कॉकरोच रहता था और यहाँ चींटी, कॉकरोच, चींटी", ऐसे कह के कई बार बोलथे, तो हंसी भी आथे, सही बात है। तो दीदी जेन है नीचे वाले, ओकर से मैं पूछत रहे हूँ कि यही सीजन बस में रहिथे कि सब सीजन में ऐसे करके, तो बोलत रहिस यही सीजन में करके, लेकिन अभी तो मैं जब से आए तब से देखतेच हूँ चींटी मन ला। तो देखबो अब अगले सीजन में का हाल चाल रहिथे। नहीं तो एक आध ठो चींटी ना हमेशा ऊपर में ना चढ़ीच हे, एकदम जोर से चाबथे, जितकी बड़े भले, लेकिन बहुत जोर से चाबथे। तो फिर अभी मैं ह सेब निकाल के ओला फ्रिज से बाहर रखत हूँ थोड़ा देर तक, है ना, दोपहर या शाम तक बर। तो वैसे तो खाना ही है ही है, तो फिर निकाल के रख ही दे रहिथों, दिन भर में कतको टाइम होए दे दूँ लाडो ला। और छील के देबे तो खाथे, तो छिलका छिलका मैं खाहूँ, मोर काम आही आधा, अउ आधा चिंटू के काम आही, है ना। तो फिर अभी मैं ह भिंडी ला भी काट के रख दे रहिथों, का पता कि शाम को बना लौं या फिर सुबह बनाओं। तो का है, थोड़ा से एखर पानी हर छट गे हवय, तो फिर काट के रख दूँ ना, तो थोड़ा से सूखही, जेन ओखर चिपचिपापन रहिथे वो ह। तो एला मैं ह ना अभी काट के रखहूँ। और कुछ कुछ ह रुड्ढा भी रहिस हवय, और कुछ कुछ ह नहीं, सब अच्छा रहिस हे, एक आध दू ठो रुड्ढा रहिस हे, तो ओमन ला निकाल दिए हूँ और दोनों साइड से पूरा कट करके रख लिए हूँ। और अब काटत जात हूँ भिंडी ला। और काला काला भिंडी के भुंजिया पसंद है बताहा। जब मैं सबसे पहली, मोर कोई सब्जी फेवरेट बने रहिस जब मैं छोटे रहेंव, तो यही सब्जी हरे भिंडी के भुंजिया। और मोर बेटा के भी फेवरेट बन गे भिंडी के भुंजिया। मतलब मोला भिंडी के सब्जी पसंद रहिस हे, फिर चाहे वो भुंजिया हो चाहे खट्टा में, जोन भी। तो संगवारी हो, अभी मन होथे कि कपड़ा मन ला छत में लेके जाऊँ, काबर कि अभी मौसम थोड़ा सा ठीक ठाक लगत है ना, लेकिन हवा करथे तो ऐसा लगथे जैसे कपड़ा गिर जही तो फिर सना जही, ऐसे कहिके फिर लेगे के मन नहीं होथे। अभी मैं अपन काम कंप्लीट कर लिए हूँ, है ना। भाई के कपड़ा पहन देता हूँ, कैंसिल छत में लेके जाना। आओ बेटा अंदर आओ। तो कपड़ा का बोलथे, तार में लगाए के जेन कपड़ा लगाए के आथे ना, पेंसिल बोलो, पेंसिल। हाँ। पेंसिल वाला पेंसिल। वाई? बोलो ना पहले। वाई? फिर बोलो ना। पेंसिल। आपकी शादी कैंसिल। मेरी शादी हो गई है, मेरी बिटिया भी है, देखो क्यूटी क्यूटी सी। अच्छा चलो फोटो लेते हैं। आपकी शादी कैंसिल नहीं है। मम्मा की बिटिया। शादी कैंसिल। कपड़ा सुखाए के चीप नहीं है और बिना चीप के मैं अगर कपड़ा सुखाहूँ तो कपड़ा ह गिर के गंदा हो जाही। और फिर पानी कब जल्दी स्टार्ट हो जाथे, कई बार पता भी नहीं चले। जब तक एकदम झरझर झरझर नहीं बरसे पानी तब तक, है ना। रिमझिम पानी गिरथे। हाय रे। बरसा लागी। हाय बरसा। पहली बेरा आवथे। मोले बरसा। मोर दीवानी। ले बेटा, नंबर लिख के दिखावा, ठीक है। तो अब मैं थोड़ा बहुत लेट हूँ और का करहूँ, थोड़ा देर में एला भूख लगही तो एला फ्रूट खिलाहूँ। अउ का बोलथे, अउ का करहूँ, मोबाइल देखहूँ, चिंटू के होमवर्क चेक करहूँ। होमवर्क नहीं, मतलब मैं ह एला कुछ कुछ देत हूँ लिखे बर, है ना बिट्टू? तो फिर टीवी, हाँ, टीवी के बात करूँ तो कल से, है ना, कल के हमन आए हैं तो टीवी कल से ही बंद है, काबर कि ओखर रिमोट जेन है, ओहर पता नहीं, ओखर अंदर म ना पूरा तेल घुस गए हवे। और जबकि रिमोट ह अंते रखाए रहिस हे, अउ हमन ओ दिन रहेन सोमवार के दिन, तो ओ दिन भी टीवी चलत रहिस हे, कुछ भी नहीं होए रहिस हवे। अउ आए के बाद में जब टीवी चालू करके देखत हन, त रिमोट काम ही नहीं करिस हे। तो जीतू जी है ना, ओला रिमोट ला चावल वाले डब्बा म घुसेर दे रहिस, ताकि ओखर ऑयल जेन हे ओह निकल जही, त फिर चलही ऐसे करके, लेकिन फिर भी से काम नहीं आइस, है ना। तो आज बनवाए लेगे हेवय, तो लेके आही तो रात के फिर टीवी चालू होही, अभी नहीं होवय। तो थोड़ा सा बोरिंग टाइप के लगथे अगर टीवी नहीं चले तो। बोर लग रहा है ना बाटू? तो ये खेल खेल के लिखही या फिर थोड़ा बहुत सोही त सोवाहूँ, है ना। शाम के टाइम सोयल करथे, हैं? इतना टाइम सोया करना बेटा दोपहर में। चलो सोएंगे मम्मा। नहीं। मोला नींद नहीं आए, अकेला रहिबे ना दोपहर में तो नींद नहीं लगे। अउ उहाँ घर गे रहे ना तो दोपहर में सो जात रहे हँव। अउ जैसे जीतू जी घर में रहिथे ना तब मोर नींद पड़ जाथे, ऐसे अकेला रहिथे ना दोपहर में मोर नींद नहीं पड़े। ऐसे नींद कहूँ पड़े कस भी करही ना तहाँ फिर नींद खुल जाथे। पता नहीं, थोड़ा से डर टाइप के लगथे अकेला में, है ना? कमजोर हूँ मैं, कमजोर दिल की लड़की हूँ मैं। आजा बिटिया। तो ये देखो फैन ऑन है, टीवी चालू है। टीवी चालू नहीं है बिटिया। तो फिर मिलथन आप मन से संगवारी हो बाद अभी। दूसरा ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ, जेन जेन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, सब्सक्राइब कर लेवा। मत करवा, मत करवा, मत करवा। क्यों नहीं करवाएं? बोल दो ना आप भी। पहले खिड़की बंद कर दो, ठंडा ठंडा हवा ही बंद कर। तो संगवारी हो, फिर मिलथन आप मन से दूसरा ब्लॉग में। और मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे, कमेंट करे ला मत भूला संगवारी हो। मेरा चैनल कंप्लीट हो जाएगा तो केक खाने को तो मिलेगा, मिलेगा ना। आपका सब्सक्राइब हो जाएगा तो आपको मिलेगा। तो और क्या करने की जरूरत, मैं खिला दूंगा। अरे तो क्या हो गया, तो क्या बात हो गया मम्मा, दो दो खा लेंगे तो नहीं बनेगा? मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिही, कंप्लीट हो जाही 1000, तो केक काटहूँ तो तै खा लेबे, ऐसे कहत मोला, है ना। अगर तोर ला नहीं करही तो मोरे मा केक ला खा लेबे, अउ सब्सक्राइब करवाए का जरूरत कहथे। बेटा, जितने चैनल होते हैं उतने को सब्सक्राइब करवाना होता है, है ना बाबू? होता। होता है बाबू, वो आपका चैनल है, ये मेरा चैनल है। नहीं है ना? तो फिर मिलथन आप मन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये आपका चैनल है, ये मेरा चैनल है। और ये मम्मा की बिटिया है, देखो मम्मा की बिटिया को।